भगवान साहब कथे, "बेटा, तोर भोजन व्यवस्था के गारंटी मोर हे रे, ते भजन कर।" अच्छा, सच सच बताओ मोर दाई, भैया मन बताओ, का हमन हमर दाई के पेट ले गिरेन अउ रापा कुदारी धर के रोजगार गारंटी चल देन? अरे, हमर दाई के पेट ले गिरेन त हमर भोजन व्यवस्था कोन करिस? भगवान तो करे का गा। हमर दाई के छाती में दूध रखे वो हा। अरे बेटा, ते जनम धरबे त एला पीबे, दांत ह जागही तहन दार भात खाबे, ओ पार जेला तोर मर्जी तेला खाबे। सरी व्यवस्था तो करथे का, लेकिन हम होशियार। सुग्रीव ही गलती करिस। बहु छल बल सुग्रीव कर ही हारा भय मानी, अरे मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। जान रहिस, अब मितान थर्रा गे, अब नी सके। ही हारा भय मानी। तब भगवान राम कथे, अब मितान गड़बड़ा जही गा। तब रुख के आड़ में परमात्मा खड़े, निकालिस बान सज्जनों अउ तानिस, अउ मारिस छाती। मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। त कइसे? छातीच ल मारही त मरही गा, अउ कोनो करा ल मारही त नी मरही? नहीं, भगवान के निशाना अचूक होथे सज्जनों। बाली हमेशा छाती ठोके, अरे हे कोई माई के लाल, छाती ल मार दिस। दुर्योधन जांग ल ठोके। भगवान किसन कन्हैया कथे, "भीम भैया, ओए, एकर शरीर पूरा बज्र हो गे, थोड़ा सोच समझ के चलबे।" लखन सिया रामचंद्र की जय, मातेश्वरी सीता मैया की जय, पवन सुत हनुमान की जय। भरत प्रिय राम चंद्र शंकर हरि ओम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। आवा मोर दाई ददा हो, कलयुग में कालिका के विशेष महत्व हे। अउ उही माँ काली आदि भवानी के आराधना करत श्री मधुमारुति मानस मंडल, ग्राम गोजी राजिम के लइका मन के प्रथम प्रस्तुति आप सबो के श्री चरण में सादर समर्पित। काली कहिथे वो दाई महामाई कहिथे माँ, अम्बे कहिथे वो मैया, जगदम्बा कहिथे। काली कहिथे वो, महामाई कहिथे ना, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे वो, महामाई कहिथे वो, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे वो। हेलो। काली कहिथे ना, महामाई कहिथे वो, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे ना, महामाई कहिथे ना, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। पापी के नाश करइया माँ, धरमी के भार हरइया माँ। पापी के नाश करइया माँ, धरमी के भार हरइया माँ। पापी के नाश करइया माँ, धरमी के भार हरइया माँ। पापी के नाश करइया माँ, धरमी के भार हरइया माँ। तोर महिमा भारी हे। तहीं काली तैं आदि भवानी, अउ तहीं अम्बे अम्बालिका। काली कहिथे ना, माई कहिथे, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे वो, माई कहिथे वो, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे वो। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी ओ माँ। शिव शंकर के नारी ओ मैया, शिव शंकर के नारी। हाँ मैया। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी ओ माँ। रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी। ये मैया। द्वापर में द्रौपदी कहाए, पांचों पांडव के नारी ओ माँ। पांचों पांडव के नारी ओ मैया, पांचों पांडव के नारी। ये रामा, बहु छल बल सुग्रीव करे रामा, शिव शंकर के नारी ओ माँ। शिव शंकर के नारी ओ मैया, शिव शंकर के नारी ओ रामा। इहारा भय मानी हो रामा, रामचंद्र के नारी ओ माँ। रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी ओ। मारा बाली राम तब रामा, पांचों पांडव के नारी ओ माँ। पांचों पांडव के नारी ओ मैया, पांचों पांडव के नारी। ये रामा, हृदय मांझ सरदानी हो रामा, रामचंद्र के नारी ओ माँ। रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी ओ। पापी रावण नाश किए तुम, जग में भये न्यारी हो माँ। जग में भये न्यारी हो मैया, जग में भये न्यारी हो माँ। तोर महिमा भारी हे। काली कहिथे ना, महामाई कहिथे, अम्बे कहिथे ओ, जगदम्बा कहिथे। काली कहिथे ओ, महामाई कहिथे माँ। अम्बे कहिथे ओ, बोल दुर्गे मैया की जय। रक्ताम्बोजदलाभिरामनयनं पीताम्बरालंकृतं श्यामाङ्गं द्विजप्रसन्नवदनं श्रीसीतायाः शोभितम्। करुणामृतसागरं मृगनृभार्यभिर्भावितं वन्दे विष्णुं शिवादिसेव्यमनिशं भक्तेष्टसिद्धिप्रदम्। ध्यानमूलं गुरुर्मूर्तिः पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरु। लाल देह लाली लस कि अरु धरि लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपी। बोल बजरंग बली की जय। परम आदरणीय संत समाज, ये छत्तीसगढ़ के दुलौरिन कोरा में बसे ग्राम कन्हारपुरी, इहाँ के पावन धरा धाम में निवास करइया वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी माँ कौशल्या, सुमित्रा, कैकेयी स्वरूप महतारी मन ला, माँ सीता, माँ द्रौपदी स्वरूप यहाँ के जम्मो दीदी मन ला, राजा दशरथ तुल्य पिता स्वरूप यहाँ के जम्मो बुजुर्ग सियान मन ला, अउ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न स्वरूप यहाँ के आयोजक समिति के जम्मो नौजवान भैया मन ला श्री मधुमारुति मानस मंडल ग्राम गोजी राजिम के लइका मन के तरफ ले सत सत नमन हे। बोल सियापति रामचंद्र की जय। मानस के मर्मज्ञ विद्वत विद्वान ब्रह्म स्वरूप निर्णायक गुरुदेव मन के चरणारविंद में अउ ये मंच ल गति देवइया परम आदरणीय परम सम्माननीय संचालक महोदय जी के चरणारविंद में ए नीरा अबोध अज्ञान लइका मन के तरफ ले कोटि कोटि प्रणाम पहुंचे। बोल सियापति रामचंद्र की जय। त आप मन सब भात साग खा के आगे हो दाई हो? अरे, कइसे नी गोठियाव कहीं हक मन हो? नी गोठियात हो त नी कथों वो। नी पूछत हों त हाँ नहीं, कहीं नी कहा त मैं सोचथों नी गोठियात होही का। मान ले नी गोठियाय के बिचार होही न, तभो उपाय रथे हमर मन करा। फोकट में नी किंजरत हन वो, हमर मन कर रथे ओकर उपाय। मान ले नी गोठियाय के बिचार होही ना, अइसे टेटका बरोबर मुड़ी ल हला दूं नी, तहन मैं जान। ठीक हे। रजत जयंती के मस्त पावन पर्व हे। अउ अइसन पावन पर्व में घलो कोनो चुप्पे साध अइसे पथरा बरोबर बइठे रहो ना, त मजा नी आय। ठीक हे, ये प्रतियोगिता मंच एक एक मिनट बिल्कुल अमोल रथे। पर एक निवेदन मैं जरूर कर देहूं भाई आप मन से, मैं ना घेरी बेरी पूछहूं आप मन, बताहूं कम, पूछहूं ज्यादा। अउ पूछहूं तेकर कारण भी बताहूं भाई, बिना कारण के नी बतात। पहली में, अच्छा, देखो, काबर बोलत हों, हाँ? देखो, जेवनी कान ले सुन के डेरी कान ले बोहा देस ना, त रामायण सुने अउ नी सुने, पूरा खइत्ता। कहावत हावे नी, रात भर रामायण पढ़े राम सीता कोन, त भाई अउ बहिनी तहन ओ करम ला चाट डरिस। तो वइसना नी होना चाहिए कहा। ठीक हे ना? त मैं घेरी बेरी पूछहूं ना, तेकर कारण भी बताहूं आप मन ला, लेकिन पहली चलो जल्दी प्रसंग तरफ आ जाथन, फिर ओकर बाद हम कारण बताहूं। अच्छा चल, शुरू चले पूछे चालू कर। ए गांव का नाम हे? ए भगवान, कोनो नी पढ़े लिखे हो? अरे ददा रे, कोन गांव? हाँ, अइसे बोलना दाई ना, बने खा पी के तो हो, कमजोरी कार कर। कन्हारपुरी, ठीक, अइसे बोल। हमर गांव का नाम? शाबाश। मोला कांड का मिले हे? ये धपोर दिन अभी। ठीक रहे, ठीक, ना चेत लगा के सुनना हे, घेरी बेरी पूछहूं क्यों? प्रतियोगिता मंच, जल्दी चलना। का कांड मिले हे? किष्किंधा। अउ किष्किंधा मतलब? अभी ये अर्थ बता के मैं अपन तरफ ले बोलत हों भाई, मैं काकरो पर थोपत नहीं हूं। ये किष्किंधा शब्द जब सुनथो ना, त मोला मोर बचपना याद आ जाथे। कइसे बचपना याद आ जाथे? मैं सही बतावंव, मोर दाई दीदी हो, भइया हो, आपके ना, अब तो जतेक लइका ल देखबे ना गा, सब जनरल प्रमोशन वाला हे। मोर उद्देश्य का लिखा है? मानस के माध्यम से वर्तमान परिस्थितियों का अवलोकन कर सुधार एवं जन जागरण। रामायण के संग अभी जो गुजरत हे, ओला तुलना करके चला। आज हर लइका जनरल प्रमोशन वाला हे। ते कॉलेज वाला लइका ल घलो पूछ के देख न गा, "अरे, तोर ददा के नाम के स्पेलिंग का हे?" अइसे कहिबे ना, "ही ही," अइसे कहिथे, रेंग देथे। काबर? वो जानबे नइ करे। जनरल प्रमोशन वाला ना गा। हैं? अच्छा, अब गुरुजी मन बर अब्बड़ नियम। ना वो मारे सके, मार दिही त ओकर नौकरी चले जाही बिचारा के। हाँ? न वो गुटखा खा के जा सके, न वो पान खा के जा सके। मैं हा मिडिल स्कूल के अध्यक्ष रहेंव ना दाई हो, त मैं गेंव। मैं हा मैथमेटिक्स के स्टूडेंट हों, मैं गदहा मदहा लइका नो हों। मैं सही बतात हों। त गणित वाला गुरुजी पढ़ात रहय गा, का पढ़ात रहय? 2 इंटू 3 इक्वल टू 6, मतलब 2 गुनी 3 बराबर 6। 12 इंटू 3 इक्वल टू 36, मतलब 12 गुनी 3 बराबर 36। 10 अपॉन 5 इक्वल टू 2, मतलब 10 बटे 5 बराबर 2। त एक झन टूरा न टेबल में खड़े रहय, टेबल में। त गुरुजी किहिस, "लेन जी, ये लिखत हों तेला तोर कॉपी में लिख।" त का कहय वो टूरा, "लेन सर, ते पढ़ा तहन मैं लिख लूं।" वो कलेक्टर बनही गा, का बनही बता तो? हैं? हमर जमाना में याद करके नइ जातेन ना, मारे चेथी ला त आंखी जग ले बर जाय। हाँ जी, घुटना टेका दे। अच्छा, अब तो नान नान लइका मन ना, सर, मैडम, हमर जमाना में सर ते सर, गुरुजी कहे नइ आय भई हमन ला, गुरजी अइसे कहन। सुने दीदी हो, अब बेसरम के छुट्टी में मार नइ खा रहतेंव ना, आज एक कन्हारपुरी में रामायण पढ़े नइ आतेंव। किसकिंधा। अब तो नान नान लइका मन अंग्रेजी पढ़त हे जी। हमन मिडिल स्कूल में गेन ना, तब हमन ला अंग्रेजी संस्कृत पढ़ाइस हमर गुरुजी। त ये किसकिंधा शब्द मैं अपन तरफ से बोलत हों भई, ये गांव के नाम ला कन्हारपुरी कोन धरे, नइ जानों। मोर गांव के नाम ला गोजी कोन धरे, नइ जानों। लेकिन ये कांड के नाम ला तुलसीदास जी रखे। मोर ख्याल से सोचथों भई, मोर ख्याल से, किसने किसके कंधे पे बैठ करके कहां गया और क्यों गया? तो हनुमंत लला की कंधे पे बैठ करके बोले, कौन? बोले, राम और लक्ष्मण, अर्थात ज्ञान और वैराग्य। कहां गया? तो ऋषिमुख पर्वत की ओर गया। और क्यों गया? तो भक्ति स्वरूपा सीता की खोज करते करते गया। तेकरे सेती ये कांड के नाम किसकिंधा लिख दे होही का? लिखे हे नइ कहत हों भई, मैं लिखे हे नइ कहत हों। दूसरा, हमर गुरुजी मन ना जब छठवीं पढ़े ले गा, त पढ़ाय हमर गुरुजी ह। किस मने जी? नी जानन गुरुजी। त फोरिया फोरिया के पढ़ाय गुरुजी मन। किस मने जी? नी जानन गुरुजी। किस मने बंदर। होथे कि नहीं होथे? किन मने जी? नी जानन गुरुजी। किन मने किधर। धा मने जी? नी जानन गुरुजी। त धा मने दौड़ना। त का होइस? किस, किन, धा। किस मने बंदर अर्थात हनुमान जी, और हनुमान जी मतलब प्रबल वैराग्यवान। किन, किन मने किधर, त कति, त ऋषिमुख पर्वत ले कति, धा मने दौड़ना, कति दौड़िस। त ऋषिमुख पर्वत में सुग्रीव के संग में कोन रहय? हनुमान जी। राम अउ लक्ष्मण ला देखिस ना, धनुष बाण लिए आवत, सुग्रीव कथे, हनुमान, हाँ राजन, का बात हे? ये देख, ये दू झन नौजवान लइका जो आवत हे ना, हो सकथे ये मन बाली के भेजल होही का, जा पता करके आ। तब प्रबल वैराग्यवान हनुमंत लला जी ऋषिमुख पर्वत से कति दौड़त हे, तो राम अउ लक्ष्मण अर्थात ज्ञान और वैराग्य की ओर दौड़त हे। एकरे सेती ये कांड के नाम किसकिंधा लिख दे होही का? लिखे हे नइ का? मैं काकरो ऊपर थोपत नहीं हूं, मैं सिर्फ अनुमान भर ला बतात हूं। तो चलो, अब प्रसंग कते करा हे, दोहा क्रमांक 8। का लिखे बाबूजी ह? बहु छल बल सुग्रीव कर, अरे ही हारा भय मानी, अरे मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। कथा से आप सब परिचित हो। बाली और सुग्रीव दोनों भाई हे। हनुमंत लला जी भक्त और भगवान की मिलाने वाला हे। सुग्रीव और राम की सुंदर मित्रता बनी। मित्रता होइस तब देखो मोर दाई, अभी भी हमन ना स्वार्थ में अपन बेटी ल गंगा जल महाप्रसाद बधवाथन। बेटी कोनो गरीबहा घर के लइका सन कोनो महाप्रसाद बधी, "ए टुरी, काबर ओकर घर ते बधाथस? बोलेरो वाला घर नहीं बधते, आओ।" ताकि समय पर हम डीजल भर दे लागे, किराया दे जरूरत। क्या गजब हमर स्वार्थ। बेटा घलो मितान बधही ना, तेरे गेरे घर में नहीं बधन दे आदमी। हार्वेस्टर वाला घर नहीं बधस रे, ये कहाँ रोजगार गारंटी वाला घर बधथस? समय परे में मिंजई उंजई में घलो काम आ जाए। कोन ह? मितान। ये स्वार्थ के मितान। लेकिन भगवान राम और सुग्रीव के मितानी कइसना? एक दूसरा के परिचय कराइस हनुमान जी हा। ओकर बाद भगवान राम के सामने जब दुखड़ा बताइस कोन? सुग्रीव। प्रभु, हाँ मितान, अपन परिचय दिस। नाथ बाली और मैं दो भाई, और प्रीति रही कछु बरनी न जाई। राम, मैं और बाली दोनों सगे भाई हैं। अतक प्रेम, अतक प्रेम कि का बताए जाए। बिहाव होए के बाद भी हमन एके थारी म खान प्रभु, अतेक प्रेम। पर एक दिन अइसे घटना घटिस, मैं नाम के दानव अइस, मोर भइया ललकार दिस, वो बर्दाश्त नहीं करिस, दौड़िस ओकर पाछू, महूं पाछू पाछू गेंव, गुफा म जाके खुसर गे। भाई कथे, "15 दिन ले रबे रे भाई।" "महीना दिन ले रहे हंव, लहू के धार निकली, डर के मारे आ गेंव।" ये सुग्रीव कोई और नोहे सज्जनों, हम ही मन हरन। जी के डर महाजंजाल, तुरंत भागने वाला, एक नंबर भगोड़ा हम ही मन हरन। का करबे? आय मैं देखेंव मोर भाई ल मार डरिस गा, अइसे कहि परेंव, पूरा नगरी के मन कथे, "राजा बिना परजा नी चले, चल बइठ।" बइठार दिन। गुलाल घलो नी लगान पाय रिहिस गा, दम ले आगे बाली। या, वाह रे कोलिहा, हैं? सीका टूटती दिन बिलई झपटती, कब बाली मरे कब मैं राजा बनों सोचे रहे का रे? अस मार मारिस गा। ओ जी के डर महाजन बाप भागिस बाली। ए सुग्रीव। सुग्रीव भागत देखिस ना, त ओकर धर्म पत्नी रीत कथे, "हाय मोर राजा, हाय मोर स्वामी, तोर बिना मैं का करूं?" वो दौड़िस ओकर पाछू। सुग्रीव पाछू दौड़िस ना, ओकर औरत ना तो दौड़त के बाली ओकर बांह ल धरिस अउ झिकत देस। उही ल बतात हे कोन ह? सुग्रीव। रिपु सम मोहि मारिस अति भारी, अउ हर लीन्हेउ सरबस अर नारी। का करों राम, मोला दुश्मन बरोबर मारिस, अउ मारे के बाद ना सरी संपत्ति छीनिस ते छीनिस प्रभु, मोर बाई तक ला छीन के रख लिस। राम कथे, अरे, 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 तोरो बाई नहीं हे, मोरो बाई चोरी हो गे हे, चल बन जही दोनों के बराबरी के। अउ ना ओहू घर में हावे, ना राम घर में हे, दोनों के बराबरी के मितानी बद गे। कहे देख, मितान कइसे होना चाहिए? मितान तो परमात्मा राम सूत्र दिस सज्जनों, हम सब ला सूत्र दे, का सूत्र दिस? जेन मित्र दुख होई दुखारी, अर सोई बिलोकत पातक भारी। जे अपन मितान के दुख ल देख के दुखी नहीं होइस ना, ओकर सकल देखना घलो पाप हे। मैं निवेदन करत हूं मोर भइया हो, काकरो से अगर मितानी बधे होहू ना, त सोच लो, नित पाप के भागी बन जहू। आजकल के मितान तो बड़ अलकरहा हे। हेलो, सीताराम मितान, सीताराम। एतवार के छट्ठी हे गो। हव, वो शुक्रवार के पहुंच जही हो छट्ठी में। अउ एक आध दिन ओ मितानी ला, सीताराम मितान, सीताराम, डोकरी दाई मर गे गा, आबे भई। त वो तुरंत बहाना कर दिही हो। वो दिन तो मैं धमतरी जात हूं मितान। या। काबर? छट्ठी में खाए पिए ल मिली, एमे तो नहीं मिले। क्या गजब की मितानी निभात हो। अइसना कभी नहीं करना चाहिए। भगवान राम वादा करिस सज्जनों, जेन मित्र दुख होई दुखारी, सोई बिलोकत पातक भारी। अउ भगवान राम कथे, सुन, वो बाली तोला परेशान करत हे ना, सुन। सुन सुग्रीव मारिहौं बालहि एकहि बान, अरे ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबिरे प्राण। मितान, एक बान में ही ओला खतम कर दूं, चिंता मत कर। पर बात ये हे, तोला जाए लगही। देखो सज्जनों, भगवान हमर हर काम करे बर तैयार हे, लेकिन शर्त हे कि कर्म हमला करना पड़ही। जा मितान, भेज दिस गा। अउ चल दिस सुग्रीव। सुग्रीव गिस, "अब बाली बाहर निकल।" अब बाली तो एकदम, हाँ, ओकर एड़ी के तरवा चढ़ गे। अरे, अतेक पावर तोर रे। दोनों के लड़ाई चल, अस मार मारिस नी सुग्रीव ला, दंदर के सुग्रीव भागत गिस भगवान डहर। कइसे भगवान तहूं अलकरहा जी, कइसे जी? वाह, तिही कहे रे मारहूं कहिके, ते गड़बड़ कर देस, अइसने करबे त थोरे बनही जी। तब एक बेर ना देखो, हमर मन से गलती होथे सज्जनों, ध्यान रखना चाहिए। कभी-कभी बने गोठियात हों, कहत-कहत ना आदमी अंते गोठिया डरथे। सुग्रीव एक दिन भगवान कर गोठिया परिस वइसने, अइसे एक हिसाब से देखथों ना भगवान, ते मोर भाई बने घलो करे तइसे लागथे। कइसे जी? अब अइसे ना, मान लो मारे नी रहतिस, मैं भागे नी रहतेंव, इहां आए नी रहतेंव, त तोर मोर मितानी कहां ल होतिस? अइसने कहि दिस सुग्रीव। भगवान कथे, मोर मितान केकरा बरोबर दोनों डहर रेंगत रे। आ, गोह गोल मार खारन दिस। अइ त कथे, कइसे भगवान? त भगवान घलो अतेक चला। हाँ, कथे का? एक रूप तुम भ्राता दोउ। दोनों एक रूप में हाबो जी। मैं चिन्हन नी पाएंव। या। अब ए दाई। इहां मान ले काकरो घर जांवर जियर लइका होही। त बस्ती वाला नी चिन्ही, नी चिन्ही, ओकर दाई ददा घलो नी चिन्ही वो। चिन्ही त नी चिन्ही। हैं? त दुनिया के बाप हे भगवान राम, त बाली सुग्रीव नी चिन्ही। चिन्ही, काबर नी चिन्ही? लेकिन सुग्रीव गोठियाय रहिसे, मार दूं गड़बड़ घलो कर दिही का रे, तेकर ले जा, गोह गोल मार खा। फेर कथे, नहीं प्रभु, ये अलकरहा हो गे, नहीं, नहीं, अब डर्रा मत। मेलि कंठ सुमन की माला। सुमन मतलब फूल, अउ सुमन मतलब अच्छा मन। भगवान राम कथे, अब धोखा नहीं होय, डर्रा मत। अपन एक पहिने रहिथे माला ल ओला पहिना दिस, ले जा, अब जा, चिंता मत कर, मैं हावंव ना, बाजू में हावंव, ते फिकर मत करबे, चल। पर देख, ये जीव कितना चालाक हे सज्जनों। भगवान हमला का कहिके भेजे, हम करत का? भगवान साफ कथे, बेटा, तोर भोजन व्यवस्था के गारंटी मोर हे रे, ते भजन कर। अच्छा, सच सच बताओ मोर दाई, भैया मन बताओ, का हमन हमर दाई के पेट ले गिरे हन अउ रापा कुदारी धर के रोजगार गारंटी चल देन? अरे, हमर दाई के पेट ले गिरे हन त हमर भोजन व्यवस्था कोन करिस? भगवान तो करे का गा। हमर दाई के छाती में दूध रखे हे वो। अरे बेटा, ते जनम धरबे त एला पीबे, दांत ह जागही तहन दार भात खाबे, ओ पार जेला तोर मर्जी तेला खाबे। सरी व्यवस्था तो करथे का? ठीक हे ना, हम होशियार। सुग्रीव ही गलती करिस। बहु छल बल सुग्रीव कर ही हारा भय मानि। अरे मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानि। जान रहिस, अब मितान थर्रा गे, अब नी सके। ही हारा भय मानि। तब भगवान राम कथे, अब मितान गड़बड़ा जही गा। तब रुख के आड़ में परमात्मा खड़े हे, निकालिस बान सज्जनों अउ तानिस, अउ मारिस छाती। मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानि। त कइसे छाती च ल मारही त मरही गा, अउ कोनो कर ल मारही त नी मरही? नहीं, भगवान के निशाना अचूक होथे सज्जनों। बाली हमेशा छाती ठोके, अरे हे कोई माई के लाल, छाती ल मार दिस। दुर्योधन जांग ल ठोके। भगवान किसन कन्हैया कथे, भीम भैया, ओए, एकर शरीर पूरा बज्र हो गे, थोड़ा सोच समझ के चलबे। दुर्योधन अउ भीम के लड़ाई चलत रहय ना, त कृष्ण भगवान अउ बलराम बइठे रहय। मारे कदम दुर्योधन ना, त भीम गिंगिया डरे जी बिचारा। अब भीम ह मारे ना, त उदक दे। कृष्ण भगवान कथे, मारी डरही काय हे रे? त भगवान कन्हैया का करे? जोरदार भीम भैया, जो जांग ल ठोके। त बलराम भैया कथे, यार, वो मन होवत हे युद्ध रे भैया, ते काबर तोर जांग ल ठोकथस यार? यहाँ तोर जांग ल ललिया गे। त किशन कन्हैया का कहे, हमर जांग ल ठोकन दे, गाल ल, तोला का करना हे भैया, अइसे कहे। सोच डरिस, अब नी बचाए हे तारा हरे, कोन हा? दुर्योधन। नी बचाए अब। ए भीम भैया, अरे जोरदार, अइसे किस रही, उठे गदा मारिस तान के त ओकर जांगे टूट गे। भगवान के निशाना कभी गलत नहीं हो सके। पड़ गे बान, कोन ला? बाली। जइसे ही बान परिस का होइस? परा बिकल महिसर के लागे। मही मतलब, वाह दीदी हो। मैं घेरी बेरी पूछूं के काबर बता दो, पहली कारण बता देथों, चलो। रोज जागरण हो। हाँ, देखो, मैं ह ते आज बढ़िया, देखो जी, प्रतियोगिता मंच हे। मैं बढ़िया बेरा म बइठे दाई हों इहाँ वो। एक ठन गांव के नाम ल नहीं बता। मैं घेरी बेरी पूछूं के तेकर कारण बताथों ना, सुन लो पहले जल्दी से। ये रामायण प्रैक्टिकल ग्रंथ, मैं ही प्रैक्टिकल करूं तब बनी। मोर डहर देखत रहा वो, अब दीदी हो, मोर डहर देखो। अंते ते देखो का हो, अंते बनते। एक आय हमर छत्तीसगढ़ के। काय वो? मर्यादा। हैं? अब तो सियान दाई मन बर ला देखबे, कतका पान मुंह ढांके। अब के तो बहू बेटी मन के लुगरा ल देखबे ना, काकरो ये कर, काकरो बीच में, काकरो चेथी में, काकरो पूरा गिर के जा। ढांकी धुन नहीं, तेकरो गारंटी नहीं। हाँ जी। कुरा ससुर ला घलो घसरत रेंग दी, कहीं नहीं कर सकत। हैं? तब एक ठन गांव गे रहूं, अब रात की 12 बजे रात की मान ले जाबे, प्रतियोगिता मंच में कोन रही? दू चार झन दाई मन बइठे रथे, दू चार झन भैया मन बइठे रथे, बाजू में संचालक महोदय बइठे हे, पाछू डहर हमर निर्णायक गुरुजी मन बइठे हे, बांचे खोचे में कि जी माइक वाला कहाँ है? नहीं है का गा? हैं? माइक वाला? अबस नहीं। हाँ, ये सब झन चल दी, तान ते चल देबे का? तोर माइक ला छोड़ के चल देबे, नहीं जास नहीं। हैं? अच्छा ये बता, तोर पैसा ल दे रहे का मन? नहीं दे ही नहीं, ओकरे बल तो ओड़ाल देखते बैठे। फोकट में कोनो बजा नहीं बजा, कोनो हमला मालूम। सुने दाई। ता मैं गांव के नाम नहीं बताऊं। 12 बजे रात के गेहूं गा। अब मस्त ऐसे मुंह ढांके छह सात झन दाई मन मस्त बैठे रही। अच्छा, मोला प्रसंग का मिले रहा है? रे नृप बालक काल बस लक्ष्मण परशुराम संवाद मिले रहा है मोला। हमें टीका कहात होगा। अउ ये छह सात झन दाई मन ना मस्त इतना गजब के सुनत रहा, इतना गजब के। अरे, मैं कहता हूँ तोर आसन कइसे डोलत हे? हैं? मैं का कहत हूँ, बढ़िया मुंह ला ढांक के सुनत रे, या मुंह ला ढांक ले अउ तरी तरी खर्राटा मार दिया। एकरे सेती कहत मैं घेरी बेरी पूछूं कि हाँ, का कहे मैं अभी? मही, मही मतलब कढ़ी बफौरी वाला मही नहीं कहत हूँ। मही मतलब धरती। त का होइस? परिस ना बान, परा बिकल मही सरके लागे। सरके मतलब खसलत, खसलत। अब पुनि उठि बैठि देखे प्रभु आगे। उठ के बैठ गे। देखिस राम सामने खड़े। पुनि पुनि चितई राम की ओरा। घेरी बेरी राम ल देखिस। सुफल जन्म माना तहीं। कहे, अरे मोर जन्म सफल हो गया। वाह। लेकिन बाली सोचे, हाँ, हृदय प्रीति अति बचन कठोरा। हाँ, अउ भगवान राम के तरफ देख के कथे, सुन, मैं सुने हूं तोर बारे में। का? राम, तिही हरस ना? हव। बान तिही मारे ना? हव। त कार मारे लुका के? भई, तोला बान मारना रहिस ना, त आगू म आके मारना रहिस ना तोला। लुका के कार मारे? अइसने लुका के मारबे। अउ मैं सुने तोर बारे में का? धर्म हेतु अवतरेव गोसाई, मारेव मोही ब्याधि की नाई। तोला धर्म के ध्वजा फहराए बर ए दुनिया म आए कि सुने हों, हैं? अइसने ते धर्म के ध्वजा फहराबे। अरे तोला मारना रिहिस, आगू म आके मारना रिहिस ना, लुकार का मारे? मारेव मोही ब्याध की नाई। ब्याध मने शिकारी, शिकारी बरोबर लुका के मारे। ते कायर हस, दगलबाज हस, धोखादार हस। राम, अइसने ते धर्म के ध्वजा फहराबे। चुप सुनत जी राम ह, कुछ नहीं बोलत। अब ओ, ये दीदी हो, इहाँ छेरी चरवाहा हवे नहीं वो। हाँ, अब तो थोड़ा जमाना बदल गे। बिल्कुल, ये हमर अब जियत हन तेला रामायण ला बिल्कुल बराबर तौल के चलो। छेरी चरवाहा मन कइसे करथे? हैं? अतका जान लौड़ी धरे रही, हाथ में ओकर गुलेल रथे, खीसा म अतका कन गोटी जरूर रथे। हाँ, छेरी ल ढील दिही, छेरी खार में रेंगत हे, हर्र, अइसे कहत जरूर, ओकर नजर कहाँ रथे? रुख में। कते कर हे रे? कते कर हे पड़की चिरई रे? हाँ, भुर्र के उड़ाही ना, पड़की चिरई मारही गुलेल में पट ले गिर जाथे। भगवान राम कथे, का बोलना हे बोल डर जी, बाली। तो बाली का कथे? देखो, चलो, एक बार अब चलन देखन, बाली अउ राम ये दोनों के बीच के चर्चा कइसे होथे। बीच रद्दा म मोला दगा म डारे ना प्रभु जी। ये राम, तोला मारना रिहिस ते आगू म आके मारना रिहिस। ते धोखा दे के कार मारे। ते आगू म आके मारते ना, तब जानतेंव ते भरत धनुधारी। ते धोखा दे के मारे। बीच रद्दा म मोला दगा म डारे ना प्रभु जी, मोला उड़त चिरैया कस बन मारे ना, मोला उड़त चिरैया कस बन मारे। बीच रद्दा म मोला दगा म डारे ना प्रभु जी। मोला उड़त चिरैया कस बन मारे ना। मोला उड़त चिरैया कस बन मारे ना। बीच रद्दा म मोला दगा म डारे ना प्रभु जी। मोला उड़त चिरैया कस बन मारे ना। मोला उड़त चिरैया कस बन मारे ना। बाली एकदम खिसिया गे राम बर। राम कुछ नहीं बोलत हे। बोल डार, तोला जतेक बोलना हे बोल डार बाली, बोल डार। राम ल चुप्पे देखिस ना, बाली के दिमाग अउ गरम हो गे गा, भड़क गे एकदम बाली का। अब बाली भड़क के ना राम के तरफ देखिस अउ राम ल कथे, बीच रद्दा म, ओ जी, बीच रद्दा म, बीच रद्दा म मोला दगा दे प्रभु जी, उड़ती, हाँ, हाँ, उड़ती चिरैया कस बान मारे प्रभु, उड़ती चिरैया कस बान मारे ना, उड़ती चिरैया कस बान मारे प्रभु जी, उड़ती चिरैया कस बान। छिन भर म ये तन म होगे अचेत, धन मोर भाग तोर सन होगे भेंट। छिन भर म ये तन होगे अचेत, धन मोर भाग तोर सन होगे भेंट। ओ, छिन भर म ये तन होगे अचेत, धन मोर भाग तोर सन होगे भेंट। ये राम, कतको जनम के, हो गा, कतको जनम के, कतको जनम के पाप धोवा दिए सबके। चिड़िया कस बान मारे, चिड़िया कस बान मारे, उड़ती चिड़िया कस बान मारे प्रभु जी, उड़ती चिड़िया कस बान मारे। बोलिए भक्तवत्सल भगवान की। देखो, भक्त के सामने भगवान का कथे, ते अधर्मी हस, दगलबाज हस, धोखादार हस। अच्छा, एकेच, एकेच, सब सीरियल देखे हो, हैं? महाभारत। कर्ण के रथ के चक्का धंस गे रिहिसे, त भगवान किशन कन्हैया अर्जुन दूरिहा म रिहिन। भगवान किशन कन्हैया कथे, पार्थ। हाँ मधुसूदन, का बात? देख, ए अर्जुन सखा, हाँ, अभी मौका हे, अभी वो रथ के चक्का उठाथे, उठा गांडी अउ मार ए पापी ला। कर्ण सज्जनों, पातर कान के खड़ा होगे एकदम। हे, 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 करिया बिलवा, ते अइसने करके महाभारत कराबे का? हैं? निहत्था ऊपर बाण चलवाबे? मोर हाथ में कहीं नहीं हे, बता। अउ का कथे तोर सखा ला? बाण मार दे सखा, या। अइसने निहत्था ऊपर बाण मार के ये सर्वश्रेष्ठ धनुर्धारी कहलाही? करिया, बिलवा, कपटी, मायावी। ये छत्री के धरम नोहे कि निहत्था ऊपर वो बाण मारे। इही धरम हे का? ते खुद अधर्मी हस कन्हैया, तोरे कारण ये हो सब होत हे। भगवान कन्हैया कथे, ओ का धरम जानथस जी? कर्ण कथे, का धरम के बात हे? भगवान कन्हैया किहिस, कर्ण, सच सच बता, ते मर्द हरस ते माई लोगन? अरे, नी देखत होबे मैं कोन हों तेला, मैं मर्द हूं। भगवान कन्हैया कथे, मर्द के का कर्तव्य होथे जी? हैं? मर्द के का धरम होथे? एक नारी पेरानी बिचारी द्रौपदी, हैं? भरे दरबार में ओकर चुंदी ल धर के चुंदियावत लानिस, हैं? कतका चिल्लाइस बिचारी द्रौपदी ह, "बचाओ, बचाओ।" ते उहां रहे ते नी रहेस रे अंधरा? हां रहेंव। त मर्द का कर्तव्य होथे? काय धरम होथे? देखो मोर दाई ददा, ये रोड में चाहे वो हमर दुश्मन के बेटी क्यों ना हो, दुश्मन के बाई क्यों ना हो, दुश्मन के बहू क्यों ना हो, अगर ये रोड में चलत हे अउ कोई पापी अगर कहीं ओकर संग छेड़खानी करे, तो हमर का कर्तव्य होथे? चाहे वो दुश्मन के ही क्यों बेटी बहू ना हो, हमर धरम होथे ओतका बेर वो बहिनी के, वो बेटी के इज्जत बचाना। भगवान कन्हैया कथे, "कस रे अंधरा, बइठे रहे नी, हव, तोर का धरम होथे रे?" चिट ले पोट नी करिस जी। युद्ध के नियम का बनाय रहिस हे? एक योद्धा सन सिर्फ एक झन ला लड़ना हे। हैं? हाथी वाला सन हाथी, घोड़ा वाला सन घोड़ा, पैदल वाला सन पैदल। अउ जब द्रोणाचार्य ह चक्रव्यूह के रचना करिस, तहन तुमन कइसे करेव? हैं? छे छे झन मिलके एक बिचारा दुधमुहा अभिमन्यु ला भोंग भोंग के मारे रहे तारा, ये तोर धरम हे का? चिट ले पोट नी करिस कर्ण का, मुड़ी ल गड़िया दिस। भगवान कन्हैया कथे, "अर्जुन, उठा गांडीव, मार ए पापी।" तुरंते मार दिस। अभी बाली का कहाथे? धर्म हेतु अवतरे वे गोसाई, हमारे वे मोई व्याधि की नाई। तोला धर्म के ध्वजा फहराय के ले कथे अवतार। ये रे तोर धर्म। अउ किहिस बाली ह, राम, तोला समझना चाहिए। देख, कइसे अकल दे। का समझना चाहिए? अरे भाई, ते मोर बारे में नहीं जानस या? हैं? तोला मितान बधना रहिस ना, त मोर सन बधना रहिस। ये कहाँ कोलिहा सन बध लेते? हैं? जे हा अपन बाई ला मोर कर ले नहीं लेगे सकत हे, त का तोर बाई लान डरही ओ? हैं? मोर सन अगर मितान बधे रहते ना, एक दबका मारतेंव रावण ला, तुरते सीता लान देतिस। कारण, अब तो जानो का गा, हैं? अब दाई हो, करना ना, बाली ना, रावण ला 6 महीना, कइसे भैया? 6 महीना खनखोरी में चपक के रख रही। अउ खनखोरी माने समझ में आथे कि नहीं आथे जी? हैं? ये कला सुन के देखो, ये डालत हन, पता चल जाही तोला। गुंगवात पर रही बिचारा। बाली कथे, मोर सन मितान बधे रहे ना, एक दबका मारतेंव, रावण तुरंत लान के खड़ा कर देतिस। राम कथे, मोला अकल मत दे जी, मोला जो बधना रथे मैं बध देथंव। अच्छा, मोर सन नहीं, नहीं, मैं का बिगाड़ रहे? कुछ नहीं। राम कथे, बाली, ते भोगी आस, ये मितान मोर योगी हे। मैं मितान बधहूं तो योगी से। हैं? मैं बैरी सुग्रीव पियारा, अवगुन कवन नाथ मोहि मारा। मैं तोर काय बिगाड़े हों राम? ते मैं तोर मार दे। मैं का बिगाड़े हों? भगवान राम कथे सुन, अभी ते का बोले हस? तोरे जबान में तिही बता बाली। कइसे? अभी का बोले ते? ये सुग्रीव हा अपन बाई ला मोर कर ले नहीं लेग सकत हे, मतलब, एकर मतलब का होइस? एकर मतलब ये होइस कि तोर छोटे भाई के बाई ला तेह रखे हस। हाँ, मैं रखे हूँ। तब राम कथे सुन, ए बाली, हाँ, काय? सुन मोर डाहर, बहुत धर्म के बात करे ना, अब सुन। का? अनुज बधू भगिनी सुत नारी, अउ सुन सठी कन्या सम ये चारी। जल्दी चलो सज्जनों, जल्दी चलबो। कोन? क्या रामायण में बतात बतात। अनुज मने छोटे भाई, अउ छोटे भाई के बाई मतलब भाई बहू, अनुज बधू, भगिनी मतलब बहिनी, अउ सूत नारी मतलब, सूत मने बेटा, अउ बेटा को कर बाई मतलब बहू। ये तीन और अनुज बधू भगिनी सुत नारी, तीन। अब चौथा, अनुज बधू भगिनी सुत नारी, अउ सुन सठी कन्या सम ये चारी। कोन? कन्या। ओ दीदी हो, कन्या कोन लगत हे? कन्या। हे भगवान, कोन लगत हे कन्या हो? जेकर बिहाव नहीं होय तोला। 50 साल के बुड़गी हो गे तभो ले कन्या। बिहाव नहीं होय मतलब? नहीं। कन्या कोन लगत हे? जेकर उमर ना 10 साल ले कम हे, वो कन्या हे। 10 साल हो गे ना, तहन वो कुंवारी हे। जब तक नहीं बिहाव होय, तब तक वो कुंवारी हे। अउ बिहाव हो गे तहन काकरो नारी हे, अउ लोग लइका आगे तहन महतारी। कन्या मने ढमढेरवी ल झन कबे कन्या। कन्या मतलब जेकर उमर ह 10 साल ले कम हे, ओला कथे कन्या। तब बाली ल का बताइस राम ह? अनुज बधू भगिनी सुत नारी, अउ सुन सठी कन्या सम ये चारी। कोन कोन? छोटे भाई के ओकर बाई मतलब भाई बहू, भगिनी मतलब बहिनी, सुत नारी मतलब बहू, अउ कन्या मतलब जे 10 साल से कम, ये चार बरोबर हे रे मूरख। अउ इन्हीं कुदृष्टि बिलोकहिं जेहि, ताहि बदे कछु पाप न होई। ये चार झन के ऊपर जे गलत नजर मारही ना, गलत नजर करही, ओला मारे में कोई पाप नहीं हे। ये रामायण कहा। अउ ये बाली ये चारों ऊपर करे, ये रामायण में भले नाम नहीं दे हे। हाँ, छोटे भाई के ओकर बाई मतलब सुग्रीव के ओकर बाई का नाम रहिसे? रूमा। अउ भगनी मतलब बहिनी, बाली काकर बेटा हे? इंद्र के। अउ इंद्र के ओकर बेटी का नाम रहिसे? विद्युत ज्वाला। एकर ऊपर गलती करे हे, गलत निगाह करे हे। सुत नारी, सुत मने बेटा, त बाली के ओकर बेटा का नाम? अंगद। अउ अंगद के ओकर बाई का नाम रहिसे? सांदनी। ओकरो ऊपर वो गलत निगाह करे। कन्या, कन्या कोन? एक बार ये बाली ना पताल लोक गे रहिसे, अइसने जाड़ के दिन हे दाई हो। अब पताल लोक के राजा का नाम? बलि। अब बलि के ओकर बेटी का नाम? नहीं जानव कोनो? हैं? रत्नमाला। वइसे रौनिया लेवत मस्त दुआरी में खड़े रहिस। बाली ओ डहर ले गुजरिस। इतना सुंदर, इतना सुंदर लड़की गा, वो कन्या इतना सुंदर। हाँ, बाली ओ डहर ले गुजरिस, ओकर नियत खराब होगे। जान डरिस राजा बलि ह, भाग के आगे बाली त बांध के ऊंचे चटनी बना देतिस। भगवान राम कथे, बाली, ये सबो मोर डायरी में लिखा हे, ये सब के ऊपर ते गलत निगाह करे हस। अउ इन्हीं कुदृष्टि बिलोकहिं जेहि, ताहि बदे कछु पाप न। कहे तोला मारे में कोई पाप नहीं हे। चुप होगे गा बाली। राम के सामने कथे बाली, हाँ प्रभु, तोर कर कहाँ छुपही प्रभु, मैं बहुत चालाकी करेंव राम, लेकिन नहीं छुप सके। अउ बाली फिर हाथ जोड़ के राम के सामने खड़ा होगे अउ कहे लगे बाली, सुनहु राम स्वामी सन, चल न चातुरी मोर, अ प्रभु अजहु मैं पापी, अंत काल गति तोर। ये राम, अभी भी मैं पापी हूँ प्रभु। बाली कथे, राम कथे, अब नहीं हे जी पापी। काबर? सन्मुख होई जीव मोहि जबहि, अ कोटि जन्म अघ नासहि तबहि। भगवान राम कथे, मोर दर्शन पाते साथ ये जीव के पाप धोवा जथे। अब नहीं हे जी, अब नहीं हे पापी। राम, लेकिन मैं तोर संग बहुत चालाकी करेंव राम, लेकिन ये चालाकी मोर नहीं चल सकिस। काबर? ते ब्रह्म अस प्रभु, अउ मैं जीव। भगवान राम कथे, कोई बात नहीं बाली, मैं तोर सब गलती माफ कर देंव। अब सुन, का? अचल करौं तन राखहु प्राण। ये बाली, ये तोला बान मारे हों ना, ये भोंगा गे तेला हेर देथों, अब बरोबर कर देथों। अउ जइसने पहिली रहे ना, तइसने अब मस्त रह। नहीं, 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 नहीं। देखो सज्जनों, ये प्रसंग हमला अकल देवत हे। भगवान के एक बार कोनो कृपा पा लन ना, ते मौका चुकाना नहीं चाहिए, आदमी डबल गलती नहीं करना चाहिए। भगवान राम कथे, तोर सब गलती माफ, अब आराम से। नहीं, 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 नहीं प्रभु, नहीं, ये मौका अब नहीं गंवाओं। काबर जी? अचल करौं तन राखहु प्राण। बाली कथे, सुन प्रभु, कह बाली सुन कृपा निधाना। ये राम, अब मोला जिए के कोई इच्छा नहीं हे, कोई इच्छा नहीं हे राम। ये पीला बत्ती जल गे सज्जनों, बिल्कुल छोटकुन बात, दू शब्द अउ। राम, जनम जनम मुनि जतन कराही, अंत नाम मुख आवत नाहीं। प्रभु, कई जनम तपस्या करे के बाद मरे के बेरा आपके नाम नहीं आय प्रभु, ते सौंहत खड़े हस। एकर ले बड़े मोर तकदीर का हो सकथे? भगवान राम के सामने बाली इसने किहिस, बाली कथे, ठीक, भगवान राम कथे, ठीक, ना, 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 रुक, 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 प्रभु, रुक, रुक, का? अउ बाली एक निवेदन करे, सज्जनों, आप ध्यान से सुन लो, का निवेदन करे? अब नाथ करि देहू जो बर मांगव। जियत जियत ला कर लो दू काम सज्जनो, हर कोई मरे के पहिली दू काम जरूर कर लेना चाहिए। का जो बाली करे, जेहि जोनि जन्म कर्म बसता, राम पद अनुरागव। ये राम, मरे के बाद मोला हाथी बनाबे, चांटी बनाबे, कोलिहा कुकुर बनाबे, चिरई चिरगुन बनाबे, फांफा मिर्गा बनाबे, जो जनम देबे देबे राम, मोर करम के मुताबिक, लेकिन वरदान दे प्रभु, जो भी जनम लों, तोर चरण में मोर प्रेम होना चाहिए। और सुन प्रभु, यह तनय मम सम विनय बल, कल्याण पद प्रभु लीजिए। गहि बाँह सुर नर नाह आपन, दास अंगद कीजिए। राम, ये मरे के पहिली मोर बेटा, ये अंगद, एला तोर हाथ में रख, तोर चरण के दास बना ले प्रभु। भगवान राम अंगद के हाथ पकड़िस सज्जनों और जीते जियत बाली का, राम चरण दृढ़ प्रीति करी, बाली तन कर त्याग। असुमन माल जिमि कंठ ते, जियत न जानई नाग। कइसे मरे? हमर आप कइसे मरथन? परही जब यमराज के कोड़ा छटपट छैया करबे, मुंह ले गेजरा फेन निकलही, खुनच खुनच के मरबे। मारत पीटत टेटकारत डेनियावत लेग जही वो तोला। अब मालिक ह जब पूछही रे मूरख, त का बताबे ते ओला? एकरे सेती कहिथे, कुछ लाहत बिहत रहिबे, जाना बहुत दूर हे, मुड़ के बोझा झन कर। कइसे मरिस बाली? देखो दाई, एक ताक के ना फूल के माला पहिना दे हाथी ला। कतका बेर टूट के गिरही हाथी जानही गा? नी जाने। ठीक अइसने बाली। राम चरण दृढ़ प्रीत करी, बाली तन कर त्याग। असुमन माल जिमि कंठ ते, गिरत न जानई नाग। पुट ले मर गे जी, कोई तकलीफ नहीं। और मरिस भी तो कइसन? राम नाम के चदरिया ओढ़ के, भगवान राम के सुंदर चेहरा देखत, चरण कमल के दर्शन करत, राम अइसे कहत कहत बाली के प्राण छूट गे। सज्जनों, हमरो मन के जीव अइसने छूटना चाहिए। चलो अंतिम भजन। चले हरिधाम ओढ़ के चदरिया, चले हरिधाम। ओढ़ के चदरिया। ओढ़ के चदरिया बाली, ओढ़ के चदरिया, ओढ़ के चदरिया मनवा, ओढ़ के चदरिया। वाह, वाह। ओढ़ के चदरिया बाली, ओढ़ के चदरिया, ओढ़ के चदरिया मनवा, ओढ़ के चदरिया। ये तन माटी के ढेला ये संगी, होनी पड़त घुल जाय। के भैया, कोन बेरा टूट जाई। ये संसार समुंदर के भैया, कोन बेरा टूट जाई। झन कर गरब गुमानी रे मनवा, झन कर गरब गुमानी रे मनवा, जाना हे ओसरी पारी, ओढ़ के चदरिया, ओढ़ के चदरिया मनवा, ओढ़ के चदरिया, ओढ़ के चदरिया बाली, ओढ़ के चदरिया। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। बहुत बहुत धन्यवाद। सुंदर प्रस्तुति रही, सराहनीय प्रस्तुति का हमने आनंद लिया। मधु मारुति मानस मंडली गोजी के मित्रगण मिले प्रसंग को सुंदर भाव दे रहे थे। आदमी जन्म से लेकर के मृत्यु तक के दौड़ते रहता है, दौड़ते रहता है और अंत में जब जाता है तो खाली हाथ ही जाता है। विश्व विजय का सपना लिए सिकंदर ने भारत पर आक्रमण किया, वो भी जब गया तो खाली हाथ ही गया। आदमी जीवन में तीन चीज की याचना करता है, मेरा नाम बहुत ऊंचा हो, मेरा लिबास सबसे अच्छा हो और मेरा मकान सबसे बढ़िया हो। मरने के बाद भगवान इन तीन चीजों को पहले बदल देता है। नाम के आगे लगा देता है स्वर्गीय, मकान के आगे लगा देता है शमशान और लिबास के आगे लगा देता है कफन। बाली और सुग्रीव। संत लोग कहते हैं, कूट तो अनेक है, पर चित्रकूट सा कूट नहीं। लूट तो अनेक है, पर राम नाम सा लूट नहीं। जूट तो अनेक है, पर जटाजूट सा जूट नहीं। और फूट तो अनेक है, लेकिन भाई भाई सा फूट नहीं। बाली इंद्र का पुत्र था। इंद्र का संबंध है भोग से, और भोग का संबंध है रोग से, और रोग का संबंध है नाश से, इसलिए बाली नाश को प्राप्त हुआ। सुग्रीव है सूर्य के पुत्र, और सूर्य का संबंध है ज्ञान से, ज्ञान का संबंध है ध्यान से, ध्यान का संबंध है योग से, और योग का मतलब होता है जुड़ना, इसलिए सुग्रीव को परमात्मा मिले। उनके जीवन में संत आया हनुमान जी, संत की कृपा हुई, और जीवन में संत मिलते हैं तभी भगवंत मिलते हैं। भगवान राम ने मारा बाली को बाण, और भगवान जब भी मारते हैं, लोग उलाहना देते हैं कि भगवान ने बाली को छिप करके मारा। मैं आपसे ये पूछना चाहता हूं, हर आदमी की मौत होगी, हर आदमी मरता है, तो क्या भगवान प्रगट होके मारते हैं कि मैं कन्हारपुरी में प्रगट होके मारूंगा करके? वो तो छिप के ही मारते हैं। फिर बाली के लिए ये उलाहना क्यों, भगवान छिप करके मारे? जैसे ही भगवान का बाण लगा, और भगवान का बाण है कृपा का बाण, ज्ञान का बाण। ज्ञान का बाण जब बाली के अंतस पे लगा तो उनके अंतस से ज्ञान की बातें फूट पड़ी। बाली ने कहा, धर्म हेतु अवतरेव गोसाई, मारेव मोहि ब्याध की नाई, मैं बैरी सुग्रीव प्यारा, अवगुण कवन नाथ मोहि मारा। धर्म के लिए आपका अवतार हुआ है और आपने मुझे क्यों मारा, क्या सुग्रीव इतना प्यारा हो गया? राम ने कहा, सुन बाली, अनुज बधू भगिनी सुत नारी, सुने कन्या समें चारी, इन्हें कुदृष्टि बिलोकत जोई, ताके वधे पाप नहीं होई। बाली, तू बड़ा अपराधी था, तू बड़ा अभिमानी था। और आप ये जान लीजिए, अगर घर में कहाना हो श्रीमान, तो घर में नारी का कहना मान। जिसने भी नारी का कहना माना, उसका कल्याण हुआ, और जिसने भी नारी का कहना नहीं माना घर में, उनको निश्चित ही पतन की प्राप्ति हुई। जैसे बाली, मूढ़ तोहि अतिशय अभिमाना, नारी सिखावन कहसि न जाना। तारा ने बहुतेरे समझाने का प्रयास किया, बाली ने उनकी बात को नहीं माना। माता मंदोदरी ने रावण को बहुत समझाया, रावण उसकी बात को नहीं माना। दोनों की दोनों को मौत की प्राप्ति हुई। इसलिए घर में कहाना है श्रीमान, तो घर में नारी का कहना मान। सुंदर भाव, सुंदर गीत, सुंदर संगीत की स्वर लहरी के साथ हमने सुना। बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करते विदाई पर रतन कंवर।